संगी हो, आप सबो झन जानथव कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ह मेला मड़ई के संस्कृति आय। हमर इहाँ मड़ई जेन होथे न, मातर होथे। मातर दिन मड़ई चालू हो जाथे, कतको जगह कोनो गाँव म दूसरा दिन करथे। वो मातर दिन होथे ना, वो दिन मड़ई घलोक होथे, कतको गाँव म, मोर गाँव म होथे। तो मड़ई के संग में फेर मेला मड़ई के जो परंपरा हे, वो चालू होथे लगातार, जेन ह महाशिवरात्रि और महाशिवरात्रि के बाद पूरा होली तक चलथे, फागुन पुन्नी तक चलथे। हमर यहाँ छत्तीसगढ़ के अलग-अलग स्थान में अलग-अलग मेला चलथे, मड़ई चलथे। हमन ह वैसने ये जे राजिम हे ना, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध त्रिवेणी संगम, एकर संबंध में हमन बचपन ले, लइका रहेन तब ले गे हन, उहाँ कई बार गे हन, बैला गाड़ी में जावन पहली तो। तो शुरू से चाहत हन राजिम के पुन्नी मेला कहन, पुन्नी मेला जाबो गा, बड़ा उत्साह रहा लइका रहन त। तो लेकिन आजकल का है कि एला कल्प कुंभ बना दे गे हे, तो मैं एकर समर्थन तो नहीं करूँ संगी हो, काबर कि हमर संस्कृति मेला मड़ई के संस्कृति हे, कुंभ नो हे। हमर देश में कुंभ सिर्फ चार जगह होथे, जेन पौराणिक महत्व के हे ना, ओकरे महत्व हे कुंभ के रूप में, बाकी मन ल स्वीकार नहीं करे जा सके। अब अभी मन देखे हो आप मन, ये बछर ना 2025 में प्रयागराज में महाकुंभ होइस हे। कई साल के बाद, शताब्दी के बाद अतका महत्वपूर्ण पर्व मनाए गिस हे। तब छत्तीसगढ़ के जतका मुख्यमंत्री से लेके जम्मो मंत्री, सांसद, विधायक सब झन प्रयागराज गिस हे, त्रिवेणी संगम में स्नान करिस हे अउ पुण्य स्नान करके आइस सब झन। वैसने रायपुर के जेन महापौर हे, नवा बने रहिस हे, वो पूरा अपन पार्षद मन लेके गे रहिस हे त्रिवेणी संगम म नहाए ले प्रयागराज। लेकिन अपन देखे हो कि एमा एको झन, न मंत्रिमंडल के सदस्य मन, न रायपुर के पार्षद या महापौर मन, एको झन उही समय में, काबर कि राजिम में घलो चलत रहिस उस समय में, भाई राजिम में घलो उही बेरा में होथे ना, पुन्नी मेला जेन होथे तेन, भले एमन ओला कल्प कर दिए हे, लेकिन जतका झन सदस्य, चाहे मंत्रिमंडल के सदस्य हो, विधायक हो, सांसद हो, या पार्षद हो, महापौर कोनो हो, एमन एको झन राजिम नइ गिन। राजिम काबर नहीं भैया, जब तुमन एला कल्प कुंभ के चारों मुड़ा बगरात हो, है ना, आवाज पारत हो, गोहरात हो, लोगन ला बतात हो, तो तुम खुद ओकर पालन काबर नहीं करे? मतलब तुम्हर खुद के मन में ये बात के भरोसा नहीं है कि ये तो पुन्नी मेला हे गा, ते मन कुंभ के नाम में स्नान करे ल कैसे जाबो? ये तुम्हर मन खुद के मन ह गवाही नहीं देवत हे, ये बात के प्रमाण हे। तुमन खुद नहीं के एको झन, अउ जनता ल बेवकूफ बनावत रहिथव, ठगत रहिथव कि ये कल्प कुंभ हे, कल्प कुंभ हे, हर साल होथे, हर साल होथे। भाई, ये तो हमर पौराणिक जो मान्यता हे, ओकर विरुद्ध हे, ये बात हे। तो मैं एमा केवल राजनीतिक दल के जो सदस्य, जेमन ह धर्म के नाम से, संस्कृति के नाम से जेमन राजनीति करथे, एमन के दोषी ही हे एमा, ए नकली कुंभ के परंपरा चालू करे बर। साथ में जेन यहाँ के पत्रकार हे, साहित्यकार हे, बुद्धिजीवी हे, कलाकार हे ना, इहू मन दोषी हे, जेमन सरकार के चापलूसी में लगे रहिथे, सिर्फ विज्ञापन के लालच में, कार्यक्रम मिल जही, नाचबो कूदबो, उहाँ जाबो तो पैसा मिल जही, एकरे लालच में सत्य के साथ तुमन खिलवाड़ करत हव। एमा इहू मन दोषी हे, जतके दोषी राजनीतिक दल वाला मन हे, ओतके कला पक्ष के, साहित्य पक्ष के वाले पत्रकार मन घलोक ओतके दोषी हे। तो हकीकत में ये अइसन परंपरा ला सुधारे जरूरत हे। काबर भाई, हमर छत्तीसगढ़ शुरू से, आदिकाल से अपन देखथो, मेला मड़ई के संस्कृति चारों मुड़ा। हमन बचपन से एक गीत सुना, रेडियो में घलोक अब्बड़ बजाए ये गीत ह, लइका रहेन त, "चल ना चल ना राजिम के मेला जाबो, कुलेसर महादेव दरस करे आबो।" ये गीत चले बढ़िया, अउ सुनन, हमन लइका रहेन तब से जानत हन। तो हमर इहाँ के संस्कृति ला आप सब जानत हव कि बाहर से जे मन ह पोथी पतरा धर के आवत ना, उहाँ के पोथी पतरा संग छत्तीसगढ़ के संस्कृति ला शामिल करे बर, मतलब उही रूप में देखाए बर कोशिश करत हे, बिगाड़त हे, हमर संस्कृति बिगाड़त हे, भरमावत हे, गलत सलत लिखत हे। बहुत अकन ऐसे उदाहरण दे सकथव, मोर तो कतको लेख में आप मन पढ़े हो, इहाँ हर चीज भी हे, कमरछठ जैसे, ओमन जबरदस्ती हल षष्ठी बना दे। भाई, छत्तीसगढ़ के परंपरा कमरछठ हे, हल षष्ठी नो, इसमें बहुत अकन हे। हिंदीकरण कर दी जबरदस्ती, जैसे पोरा हे, तो पोरा ल पोला कर दी। अरे, पोला तो गय अलकरहा, ओकर अर्थ के अनर्थ हो जाथे। भाई, पोरा अलग चीज हे, जेन पोर फूटथे धार में, तेकर सेती पोरा होथे, अउ पोर से पोरा होए। अब पोरा होथे चुकिया बरोबर, तेला पोरा कहिथे छत्तीसगढ़ में। वहाँ भर के रोटी पीठा चघाए जाथे ओ दिन, गर्भवती धान फसल ला, तेकर सेती पोरा होए। तो वो पोला कर दिस, पोला तो छत्तीसगढ़ी में भोंगरा हो गे, पोल पोला हो गे, हैं, वो तो अर्थ का अनर्थ हो गे। मतलब, एमन हिंदीकरण करे के चक्कर में, राष्ट्रीयता बनाए के चक्कर में, वो तो हिंदुत्व करे के चक्कर में पूरा बर्बाद। यहाँ जो परंपरा है, मूल जो परंपरा है, तेमन बिगाड़त हे, भरमावत हे, ये सब ले हमन ला बाँचे लगही। और एकर बर जतका भी मूल निवासी समाज के सदस्य हे, ओमन ला बहुत गंभीरता के साथ एमा चिंतन करे लगही, मनन करे, तब हमर मूल संस्कृति बाँचही, तब हमर अस्मिता के रक्षा हो पाही। तो सबो झन ला कुलेश्वर महादेव की जय, जय जय, जय राजीव लोचन, जय कुलेश्वर महादेव।